दुर्ग शहर में ए दरी भाजपा ह एक नवा प्रत्याशी ला चुनाव मैदान में उतारे हे। इहां जतका बड़े नेता मन रहिन हे, ओमन के नाम ला छोड़ करके ए दरी पार्टी के शीर्ष नेतृत्व ह गजेंद्र यादव ऊपर भरोसा करे हे। ए संबंध में पत्रकार वार्ता में किहिन कि दुर्ग शहर में पाछू 5 बछर के दौरान कांग्रेस के शासनकाल म गुटबाजार, शराबखोरी और दूसर किस्म के सामाजिक अन्याय और बदनामी के वातावरण बने रहिस हे। इही पाय के उनकर संकल्प हे कि ए दरी भाजपा ला इहां जिता के दुर्ग शहर के वातावरण एक घांव फेर शांत और सद्भावनापूर्ण बनाए के प्रयास करना हे। गजेंद्र यादव ह किहिन कि भाजपा के शीर्ष नेतृत्व ह उनकर जैसे सामान्य कार्यकर्ता ला टिकट देकर के ये फैसला करे हे कि भाजपा में हमेशा सामान्य कार्यकर्ता के भी पूछ परख बड़े संख्या में करे जाथे। जनता स्थानीय विधायक और कांग्रेस सरकार से उब गई है। एक ही परिवार का पिछले 53 साल से कांग्रेस में विधानसभा चुनाव लड़ रहे हैं लगातार। कांग्रेसियों के मन में भी है कि एक बार बदलाव की आवश्यकता है, एक नया चेहरा की आवश्यकता है। और पूरे शहर में जो भारी अव्यवस्था, भ्रष्टाचार, शराबखोरी, नशाखोरी, चोरी, डकैती, इसके खिलाफ हम सब चुनाव लड़ने वाले हैं। गुटबाजी के सवाल ऊपर गजेंद्र यादव के कहना रहिस हे कि जउन भी पुराना प्रत्याशी मन इहां से टिकट के दावा करत रहिन हे, ओमन के सहयोग, उनकर मार्गदर्शन और आशीर्वाद उनला हमेशा मिलबे करही। लेकिन पार्टी के ऐसे सोचना हे कि प्रत्याशी मन ला बदल के भी नवा उम्मीदवार मन ला एक अवसर देना चाहिए, ताकि उहू मन जनता के सेवा के मौका ला पूरा कर सकें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।